علاقائی تنازعات جو کبھی سرحدوں کے نشانات اور کبھی تاریخ کی پرتوں کے نیچے دفن ہوتے ہیں، عالمی سطح پر کشیدگی اور سیاست کے پیچیدہ جالوں کی گواہی دیتے ہیں۔ دنیا کی سب سے بڑی طاقتوں اور چھوٹے ممالک کے درمیان یہ تنازعات نہ صرف زمین کے ٹکڑوں پر دعوے کی بنیاد پر کھڑے ہیں، بلکہ ان میں قدیم تاریخیں، ثقافتیں اور متنازع قومیتوں کی حقیقتیں بھی چھپی ہوئی ہیں۔ چین اور انڈیا جیسے ممالک جو دن بدن ترقی کی راہوں پر گامزن ہیں، وہ بھی ان تنازعات سے نہیں بچ سکے۔ ان کے درمیان اکسائی چین سے لے کر لداخ اور سیاچین تک پھیلے علاقے ان کی سرحدوں کو ایک سنگین دلی سوال بنا دیتے ہیں۔ ان مسائل کو حل کرنے کے لیے سفارتی مذاکرات کے علاوہ کبھی کبھار جغرافیائی، اقتصادی اور سیاسی حکمت عملیوں کا استعمال بھی کیا جاتا رہا۔ چین نے اپنے علاقائی دعووں کو تسلیم کرنے اور متنازع علاقوں پر سرحدی معاہدے کرنے کے لیے غیر معمولی طور پہ مصالحت کی حکمت عملی اختیار کی، لیکن کچھ جگہوں پر وہ اپنے موقف پر قائم رہا اور ان تمام باتوں نے دنیا کے سیاسی منظر کو مزید پیچیدہ بنا دیا۔ ان تنازعات کی ایک اور حقیقت یہ ہے کہ یہ تنازعات کبھی ختم نہیں ہوتے۔ ان کے جوہر میں موجود قدرتی وسائل، تاریخی اراضی اور قومی عزت کا مسئلہ عالمی سیاست میں ایک گہرا اثر چھوڑ جاتا ہے۔ وہ کہانیاں جو سرحدوں اور معاہدوں کے بیچ چپکی ہوئی ہیں، ایک ایسی حقیقت کی عکاسی کرتی ہیں جو اس وقت نہ صرف ان ممالک کے لیے بلکہ عالمی سطح پر بھی ایک اہم موضوع بن چکی ہیں۔ ان میں سے کچھ کی شدت کم ہو چکی ہے اور کچھ ابھی تک حل طلب ہے۔ آپ سب پر سلامتی ہو، میں یاسر رشید ہوں اور آپ دیکھ رہے ہیں 92 ڈیجیٹل۔ ناظرین، چین اور بھارت کے درمیان سرحدی تنازع ایک بار پھر شدت اختیار کر چکا ہے، جب چین نے ہوتان پریفیکچر میں لداخ کے کچھ حصے شامل کرتے ہوئے 2 نئی کاؤنٹیز کے قیام کا اعلان کیا۔ بھارت نے اس اقدام پر شدید رد عمل ظاہر کرتے ہوئے اسے غیر قانونی قرار دیا اور چینی حکومت کے خلاف احتجاج ریکارڈ کروایا۔ چین کی جانب سے یہ اعلان اس وقت سامنے آیا جب دونوں ممالک کے درمیان 5 سال بعد سرحدی مذاکرات کا دوبارہ آغاز ہوا تھا۔ چینی خبر رساں ادارے ینوا کے مطابق ہیان کاؤنٹی اور ہیکانگ کاؤنٹی کی منظوری چینی کمیونسٹ پارٹی اور ریاستی کونسل نے دی ہے، جن میں اکسائی چین کا بڑا حصہ شامل ہے۔ اکسائی چین وہ علاقہ ہے جسے بھارت اپنے زیر انتظام جموں و کشمیر اور لداخ کا حصہ قرار دیتا ہے، جبکہ چین اس پر اپنا حق جتاتا ہے۔ بھارت کی وزارت خارجہ نے کہا کہ یہ اقدام خطے میں کشیدگی کو مزید بڑھاوا دے گا اور اسے قبول نہیں کیا جا سکتا۔ لداخ میں سرحدی تنازع کوئی نیا مسئلہ نہیں۔ 2020 میں گلوان وادی کے قریب دونوں ممالک کی افواج کے درمیان جھڑپوں میں کئی بھارتی فوجی مارے گئے تھے، جس کے بعد دونوں ممالک کے تعلقات خراب ہوئے۔ چین نے اس دوران اپنی سرحدی پوزیشن کو مضبوط کرنے کے لیے کئی اقدامات اٹھائے، جن میں انفراسٹرکچر کی تعمیر اور فوجی موجودگی میں اضافہ شامل تھا۔ چین کا یہ اقدام خطے میں اپنی بالادستی کو مضبوط کرنے کی حکمت عملی کا حصہ تھا اور بھارت کے لیے یہ صورتحال سفارتی اور عسکری چیلنج بن گئی تھی، خاص طور پر ایسے وقت میں جب وہ اپنے داخلی اور خارجی پوزیشن کو مستحکم کرنے کی کوشش کر رہا تھا۔ چین اس تنازع کو اپنی سرحدوں کے دفاع اور داخلی معاملات کا حصہ قرار دے رہا تھا۔ خطے کی جغرافیائی سیاست کے اوپر وہ پیش رفت گہرے اثرات ڈال چکی تھی، کیونکہ دونوں ممالک اپنی سرحدی دعووں پر سخت موقف رکھتے تھے۔ اس تنازع سے نہ صرف بھارت اور چین کے تعلقات متاثر ہوئے، بلکہ خطے میں دیگر ممالک کی سفارتی حکمت عملیوں پر بھی اثر پڑا۔ 2020 کی خبریں کیا تھیں؟ اخباریں بھری پڑی تھیں کہ لداخ اور گلوان کے مقام کے اوپر پہلی بار وہ ایمونیشن نکلا ہے۔ عمومی طور کے اوپر وہاں پر لڑائیاں مکوں، گھونسوں اور لاتوں سے لڑی جاتی تھیں، لیکن اس وقت پہلی بار اسلحہ نکالا گیا تھا۔ بر اعظم ایشیا میں چین اور بھارت دنیا کی 2 بڑی جوہری طاقتیں ہیں۔ ایک بار پھر سرحدی تنازعات کے باعث وہ آمنے سامنے آئی ہیں، لیکن ان دونوں ممالک کے تعلقات کی تاریخ تنازعات، جھڑپوں اور کشیدگی سے عبارت ہے، جہاں وقتی طور پہ مسائل دب جاتے ہیں لیکن مکمل حل کبھی نہیں ہو پاتے۔ ان کے باہمی تنازعات کے ساتھ ساتھ دونوں ممالک کے دیگر ہمسایہ ممالک کے ساتھ بھی اختلافات کی ایک الگ تاریخ ہے۔ مجموعی طور کے اوپر اس پہ روشنی ڈالنے کی کوشش کروں گا۔ دونوں ممالک کے درمیان تقریباً 3500 کلومیٹر طویل سرحد میں کئی علاقے متنازع ہیں، جن میں لداخ، اروناچل پردیش اور سکم کے علاقے نمایاں ہیں۔ ان متنازع علاقوں کی وجہ سے دونوں ممالک کے فوجی دستے دہائیوں سے سرحد کے اوپر تعینات ہیں، جہاں جھڑپیں معمول کا حصہ ہیں۔ ان تنازعات کی شدت کا اندازہ 1962 کی جنگ سے لگایا جا سکتا ہے، جو 1 ماہ تک جاری رہی، جس میں بھارت کو شدید ہزیمت کا سامنا کرنا پڑا تھا۔
1962 की जंग में चीन ने भारत के हजारों मुरब्बा किलोमीटर इलाके पर कब्जा किया और 1000 भारतीय फौजी मारे गए, 3000 कैदी बना लिए गए। उसके बरक्स चीन को भी 800 फौजियों के मारे जाने या जख्मी होने का नुकसान उठाना पड़ा। उस जंग के दौरान आलमी ताकतें मुतहर्रिक हुईं। अमेरिका ने भारत की हिमायत में फाल किरदार अदा किया। जंग के खात्मे के बाद सिफारती कोशिशों के जरिए तनाज़ात को कम करने की कोशिश की गई। चीन और भारत के दरमियान कशीदगी की एक बड़ी वजह मुतनाज़ सरहद है, जिसे लाइन ऑफ एक्चुअल कंट्रोल LAC कहा जाता है। यह सरहदी खित्ता कई अहम इलाकों के ऊपर मुश्तमिल है जहां दोनों मुमालिक दावेदार हैं। इसके अलावा दरियाओं के बहाव में तब्दीली, पहाड़ी इलाके और स्ट्रेटेजिक मफादात इन तनाज़ात को मजीद पेचीदा बनाते हैं। अगरचे सिफारती सतह पर तनाज़ात को हल करने की कोशिशें वक्तन फवक्तन होती रहती हैं, लेकिन हकीकी तौर पर कशीदगी खत्म न हो सकी। 2020 की गलवान वादी झड़प ने उन मसाइल को उजागर किया। दोनों ममालिक की फौजों के दरमियान खूरेज तसादुम हुआ और वो तनाज़ात न सिर्फ चीन और भारत के लिए बल्कि पूरे खत्ते के अमन इस्तेहकाम के लिए चैलेंज बन गए। दोनों ममालिक के लिए ज़रूरी था कि वो सिफारती ज़राए से इन मसाइल का मुस्तकिल हल तलाश करते और इनके बाहमी ताल्लुकात में बेहतरी लाते और एशिया की तरक्की की राह में हायल रुकावटें दूर हो पाती। लेकिन पहले इंडिया की जानिब से लद्दाख के इंफ्रास्ट्रक्चर की तरक्की ने चीन को मुश्ताइल किया था। सबसे पहले चीन नहीं आया था। चीन के सरकारी मीडिया ग्लोबल टाइम्स ने वाज़ेह तौर पे कहा था कि वादी गलवान चीन की सरजमीन है और वहां की सरहद पर यह बात बिल्कुल वाज़ेह है कि किसका कंट्रोल है। चीन के चेंगडू इंस्टीट्यूट ऑफ ग्लोबल अफेयर्स के सरबराह ने उस पर तबसरा यह किया था कि चीन की फौज समझती है कि इंडिया ने वादी गलवान में जारहियत की है, जिससे स्टेटस को तब्दील हो रहा था और इस बात ने चीन को मुश्तिल कर दिया था। इस खत्ते में कशीदगी गुज़श्ता साल से बढ़ रही थी, लेकिन ये 2019 में भी बढ़ रही थी और फिर अगस्त में जाके इंडिया ने 2019 में रियासत जम्मू कश्मीर की खुसूसी आईनी हैसियत को यकतरफा तौर पे तब्दील कर दिया। उसके बाद इंडिया ने उस खित्ते के बारे में एक नया नक्शा जारी किया, जिसमें चीन के कंट्रोल में अक्साई चिन को इंडियन विफाक के ज़ेर इंतजाम लद्दाख के अंदर शामिल कर दिया गया। इंडिया और चीन के दरमियान सरहदी तनाज़ात और फौजी तसादुमों का सिलसिला जारी था। 1962 की जंग के बाद भी दोनों ममालिक के दरमियान मुतअद्दिद तसादुम हुए। 1967 में सिक्किम के इलाके में दोनों मुल्कों की फौजों के दरमियान फायरिंग के तबादले के दो बड़े वाकयात हुए थे, जिनमें पहला नाथौला और दूसरा जो था वो छोला के मकाम के ऊपर हुआ था, जिसमें चीनी फौज को पसपा होना पड़ा था। उसके बाद तवील अरसे तक इस खत्ते में कशीदगी बरकरार रही और 1975 में इंडिया ने खुद मुख्तार रियासत सिक्किम का इंडिया से इल्हाक कर लिया। 1987 में दोनों ममालिक के दरमियान फौजी झड़प के दौरान अगरचे दोनों जानिब से सब्र ज़ब्त का मुजाहिरा किया गया, लेकिन उस तसादुम में कोई जानी नुकसान नहीं हुआ। 2017 में एक बड़ा तसादुम हुआ जिसमें दोनों ममालिक की अफवाज आमने सामने आई और कई फौजी जख्मी हो गए। इंडिया और चीन के सरहदी तनाज़ात की तारीख इंडिया की आज़ादी से भी पुरानी थी और जमहूरिया इंडिया बनने के बाद दोनों ममालिक के दरमियान एक माह तवील जंग भी हो चुकी थी, लेकिन इन इलाकाई तनाज़ात को तय करने में कोई खास पेशरफ्त नहीं हो सकी थी। 21वीं सदी में दोनों ममालिक के नुमाइंदों के दरमियान 22 मरतबा मुज़ाकरात हो चुके थे, लेकिन मसला मजीद पेचीदा होता चला जा रहा था। उन मुज़ाकरात के बावजूद सरहदी तनाज़ात का हल नापैद था और कोहे हिमालय के सिलसिले के पार इंडिया के शिमाल मशरकी हिस्से में लद्दाख के शिमाल मशरक में एक खित्ता एक्साई चिन है, जिसका रकबा 35,000 मुरब्बा किलोमीटर है। यह खित्ता इस वक्त चीन के ज़ेरे इंतजाम है और चीन का कहना था कि यह खित्ता उसके खुद मुख्तार सूबे सेंक्योंग का हिस्सा है। इंडिया एक्साई चिन को अपने ज़ेर इंतजाम लद्दाख की यूनियन टेरिटरी का हिस्सा मानता था। लद्दाख और एक्साई चिन के साथ एक और मुतनाज़े था, वो खित्ता था वेस्टपांग का, और उस पर चीन ने 1962 की जंग के दौरान कब्जा किया था। उसके मैदान के बकिया हिस्से पर इंडिया का कंट्रोल था और इसके अलावा लद्दाख में दमचौक और चौमार जैसे मुतनाज़ा इलाके भी थे जिन पर दोनों ममालिक का दावा था। अमूमन सियाचिन ग्लेशियर को पाकिस्तान और इंडिया के दरमियान मुतनाज़ खित्ता समझा जाता था, लेकिन इस खित्ते के कुछ हिस्से पर चीन भी दावेदार था। इंडिया की रियासत हिमाचल प्रदेश में चीन की सरहद के करीब दो और मुतनाज़े इलाके भी थे, जिनमें से एक का नाम गोरखशपकी था, जबकि दूसरे का नाम जिसे कुंवर भी कहा जाता है। और इस इलाके में इंडियन रियासत उत्तराखंड के जिला नेलांग, पलमासदा, जौहंग, लपथाल और बरहोती भी चीन और इंडिया के दरमियान मुतनाज़े इलाके थे। अरुणाचल प्रदेश इंडिया की एक नई रियासत थी जो 1972 में तश्कील दी गई और यह इंडिया के शिमाल मशरक में वाक़ थी और इस रियासत के ज्यादातर इलाके पर चीन का दावा था कि यह तिब्बत के जनूबी इलाके का हिस्सा है, लेकिन यह इलाका उस वक्त इंडिया के कंट्रोल में था। सिर्फ चीन ही नहीं बल्कि इंडिया के दीगर हमसायों के साथ भी इलाकाई तनाज़ात थे। बांग्लादेश, श्रीलंका के साथ इंडिया एक तवील सिफारती और मुज़ाकराती अमल के बाद उन तनाज़ात को कामयाब करने में मुमकिन हो पाया था, लेकिन बाकी ममालिक के साथ खासकर म्यांमार,
भूटान, पाकिस्तान और नेपाल के साथ जमीनी या आबी खत्ते पर तनाज़ात कशीदगी पैदा करने का सबब बनते रहते थे। इंडिया और पाकिस्तान के दरमियान सबसे बड़ा तनाज़ा जम्मू कश्मीर के इल्हाक का था। पाकिस्तान का मौक़िफ़ था कि उस तनाज़े का हल अक़वाम मुत्तहिदा की करारदादों के मुताबिक होना चाहिए, लेकिन इंडिया के मुताबिक उसका हल पाकिस्तान के ज़ेर इंतज़ाम कश्मीर के रिवायती इलाकों यानी गिलगित और बल्तिस्तान के इलाकों समेत इंडिया के ज़ेर इंतज़ाम लाने की सूरत में होगा। गुज़श्ता बरस जब बातें होने लगी तो उससे पहले ये बात काबिल गौर थी कि 2019 में इंडिया का सरकारी मौक़िफ़ ये था कि जम्मू कश्मीर के मसले को दो तरफा बातचीत के जरिए हल किया जा सकता है, लेकिन अगस्त में जाके जम्मू और कश्मीर की खुसूसी आईनी हैसियत को बदल देने के इकदाम के बाद उस पर दो तरफा बातचीत की गुंजाइश ही बाकी ना रखी। चीन और पाकिस्तान दोनों ही ने इंडिया के इस यकतरफा मौक़िफ़ को मुस्तरद किया। पाकिस्तान के साथ इंडिया के इलाकाई तनाज़ात पे दावों और जवाबी दावों के तस्फिये की कोई उम्मीद नजर ना आई। हल तो दूर की बात थी, पाकिस्तान और इंडिया के ज़ेर इंतज़ाम जम्मू कश्मीर को तकसीम करने वाली लाइन ऑफ कंट्रोल पे इंडिया की तरफ से गोलाबारी का तबादला एक मामूल बन चुका था। 3 बड़ी जंगें पाकिस्तान और इंडिया की हो चुकी हैं और 3 महदूद सतह की जंगें भी हो चुकी हैं। इस तनाज़े की वजह से ना सिर्फ दोनों की इक़्तिसादी तरक्की मुतासिर हुई, पूरे जनूबी एशिया के ममालिक भी इससे मुतासिर हुए, और दूसरी तरफ 70 मुरब्बा किलोमीटर सियाचिन का खित्ता भी तनाज़े का सबब बन चुका था। सियाचिन इंडिया के शिमाल मगरबी इलाके में पाकिस्तान के ज़ेर इंतज़ाम शिमाली गिलगित बल्तिस्तान एजेंसी के मशरिक में एक ग्लेशियर का नाम था। पाकिस्तान ने यह मौक़िफ़ अपनाया था कि यह खित्ता पाकिस्तान के ज़ेर इंतज़ाम है, लेकिन इंडिया ने उस पर कब्जा कर लिया था। सियाचिन ग्लेशियर के शिमाल में मसल तौरदिच पे था, जिस पर इंडिया का मौक़िफ़ ये था कि उसके ज़ेर इंतज़ाम कश्मीर का हिस्सा है और उस वक्त पाकिस्तान के कंट्रोल में था, जबकि पाकिस्तान का इस रेज के बारे में मौक़िफ़ ये था कि ये खित्ता गिलगित बल्तिस्तान का हिस्सा है। ट्रांस कराकोरम ट्रैक्ट नामी ये 5800 मुरब्बा किलोमीटर का इलाका अब चीन के ज़ेर इंतज़ाम है। पाकिस्तान इस खत्ते पर अपने दावे से 1963 में दस्तबरदार हो चुका था, लेकिन इस ट्रैक को इंडिया अपने ज़ेर इंतज़ाम जम्मू कश्मीर का हिस्सा करार देकर इस पर दावेदार था। पाकिस्तान और इंडिया के दरमियान तनाज़ात सिर्फ शिमाली इलाके में नहीं थे, बल्कि जनूब में रन ऑफ कच्छ के खत्ते में सरकरीक का तनाज़ा भी हल तलब था। 96 मुरब्बा किलोमीटर सरकरीक इंडिया और पाकिस्तान के दरमियान एक आबी खित्ता था और पाकिस्तान इसके मशरकी किनारे की हद तक अपनी मिल्कियत का दावा करता है, जबकि इंडिया इस पानी को वस्त में तकसीम करने का कहा था। इंडिया और नेपाल के दरमियान भी तनाज़े है 400 मुरब्बा किलोमीटर का काला पानी का, एक ऐसा खित्ता है जो इस वक्त इंडिया के ज़ेर इंतज़ाम था, लेकिन नेपाल उस खित्ते के ऊपर दावा करता है। और इंडियन वजारत दिफा ने कोहे हिमालय में दराए लपो लेक से गुजरती हुई 80 किलोमीटर लंबी एक सड़क का इंटरनेट पर इफ्तिताह किया। नेपाली हुकूमत ने उस इफ्तिताह पे एहतजाज करते हुए इंडियन सफ़ीर को बुलाया और उन्हें बताया कि यह सड़क उसके खत्ते से गुजरती है जिस पर नेपाल का दावा है। नेपाल ने इंडिया पर इल्ज़ाम आयद किया कि वह सूरत हाल को बगैर सिफारती मुशावरत के बदल रहा है। उस तनाज़े पर कशीदगी बढ़ी क्योंकि नेपाल ने उस खत्ते में अपनी पुलिस तैनात कर दी थी और उसने काला पानी को अपनी रियासत की ज़मीन करार देने के लिए ज़रूरी आईनी कार्रवाई का भी आगाज़ कर दिया था। इंडिया ने नेपाल को पैगाम दिया कि वो मुज़ाकरात के लिए आमादा हो, लेकिन उसका आगाज़ कोविड-19 के बहरान के बाद होगा। इसी तरह 140 मुरब्बा किलोमीटर का एक और खित्ता जो सौस्ता के नाम से पहचाना जाता था, वो नेपाल के ज़ेर इंतज़ाम था, लेकिन इंडिया उस रकबे पर भी अपनी मिल्कियत का दावा करता था। 1974 में इंडिया ने बहरे हिंद के एक हिस्से में आबी गुजरगाह के हुकूक के तनाज़े को तय करने के लिए श्रीलंका से गैराबाद 235 एकड़ रकबे पर फैले एक जजीरे का तनाज़ा अपने दावे से दस्तबरदारी के ऐलान के साथ खत्म कर दिया। उस जजीरे का नाम कट चाथिव था और म्यांमार का इलाका जो है वो भी खित्ते के अंदर तनाज़े का बायस है। सगीन का गांव है तामू, उसका एक खित्ता निम्ना लांग और इंडिया के रियासत मणिपुर के इलाके मोड़के के दरमियान एक वादी कबू था। उस वादी पर दोनों ममालिक का दावा था और ताहाल इस तनाज़े का तस्वीर होना भी बाकी है। फिर इसके अलावा भूटान और इंडिया के दरमियान सन 70 और सन 80 की दहाई में कई इलाकों में सख्त मेहनत तलब मुज़ाकरात के बाद काफ़ी सारे तनाज़ात तय कर लिए गए थे, लेकिन दोनों के दरमियान सरभंग नामी और कायलिक भग नामी खत्तों के ऊपर इलाकाई तनाज़ा बरकरार रहा। इंडिया का बांग्लादेश के साथ भी समुद्री हुदूद में जहाजरानी के लिए आबी गुजरगाह के हुकूक का एक तनाज़ा तय करने के लिए बांग्लादेश से खलीज बंगाल में एक जजीरे बांगा बंधु के तनाज़े के हल के लिए मुआहिदा किया गया। वो जजीरा गैराबाद था और खलीज बंगाल में गंगा ब्रह्मपुत्रा के समुंदर में गिरने वाले डेल्टा वाले मकाम के ऊपर वाक़ था। कई दहाइयों के झगड़े और फिर सख्त मेहनत तलब मुज़ाकरात के बाद
ان دونوں ممالک نے سینکڑوں محصور علاقوں کا تبادلہ کیا اور یہ وہ علاقے تھے جو دونوں کی سرحدوں پر مخالف ملک کے خطے میں 3 اطراف سے محصور تھے۔ بنگلہ دیش کی سرزمین کے اندر انڈیا کے 111 محصور علاقے تھے، جبکہ بنگلہ دیش کے 51 محصور علاقے انڈیا کی سرزمین میں گھرے ہوئے تھے۔ اسی طرح انڈیا نے تقریباً 17,000 مربع ایکڑ زمین بنگلہ دیش کو دے کر بنگلہ دیش سے 7,000 مربع ایکڑ زمین لینے کا معاہدہ کیا تھا۔ چین کے تنازعات کیا ہیں؟ چین نے اپنے ہمسایہ ممالک کے ساتھ علاقائی تنازعات کے معاملے میں خاص طور پہ سمجھوتا کرنے کی حکمت عملی اپنائی ہے۔ چین نے اپنے 23 تنازعات میں سے 17 کو نقصان کے عوض حل کیا، جبکہ 6 تنازعات پہ اس نے رتی بھر بھی نرمی نہیں دکھائی اور ان پر تاخیری حکمت عملی اختیار کی۔ 1949 سے لے کر اب تک ان 17 تنازعات کو طے کرتے وقت چین نے بعض معاملات میں بہت بنیادی نوعیت کی مصالحت کاری کا مظاہرہ کیا۔ کئی ایک تنازعات میں تو چین متنازع خطے میں نصف سے زیادہ زمین اپنے مد مقابل کو دینے کے لیے بھی تیار ہوا۔ ان میں 15 تنازعات ایسے تھے جن میں چین کی مصالحت کرنے کی رضامندی نے ان تنازعات کو 2 طرفہ معاہدوں کے ذریعے مستقل بنیادوں پر طے کرنے کے راستے کھول دیے۔ چین اور برما کے درمیان 1956 کے دوران مذاکرات کے ذریعے ایک متنازع خطے کا حل نکالا گیا اور یہ 1 سال کے عرصے کے اوپر محیط تھا۔ یہ مذاکرات اس وقت شروع ہوئے جب برما اور چین کی فوجوں کے درمیان تصادم ہوا۔ تصفیہ معاہدے کے نتیجے میں چین کو متنازع علاقے کا 18% جو 1909 مربع کلومیٹر بنتا تھا وہ حصہ ملا، جبکہ برما کو اہم نوعیت کی شاہراہ ملی، ایک نمک کی کان ملی اور ملک کے شمال میں اپنی مرضی کی سرحد کی نشاندہی کا حق ملا۔ اس سمجھوتے سے دونوں ممالک کے درمیان تنازع ختم ہوا اور ایک متفقہ حل تک پہنچا گیا۔ چین اور نیپال کے درمیان 1960 میں ایک علاقائی تنازع طے پایا، جس کے نتیجے میں چین نے متنازع زمین میں سے صرف 6% حصے اور ماؤنٹ ایورسٹ کے نصف حصے کے اوپر اکتفا کر لیا۔ اس معاہدے کے تحت نیپال کو اس متنازع خطے کی زیادہ تر سرسبز زمین ملی، جبکہ چین کو کل ملا کر 2,476 مربع کلومیٹر رقبہ ملا، جس میں ماؤنٹ ایورسٹ کا علاقہ شامل نہیں تھا۔ یہ سمجھوتا دونوں ممالک کے درمیان تنازع کا حل تھا، جس میں چین نے مصالحت کے طور پہ زمین کا ایک حصہ نیپال کو دے دیا۔ 1962 میں چین نے شمالی کوریا کے ساتھ ایک علاقائی تنازع طے کرنے کے لیے معاہدہ کیا اور پھر 1964 میں ایک 2 طرفہ پروٹوکول کے اوپر دستخط کیے۔ اس معاہدے کے نتیجے میں چین کو ایک متنازع جھیل کے 40% حصے کا اختیار ملا جو 1165 مربع کلومیٹر پر مشتمل تھی، جبکہ باقی حصہ شمالی کوریا لے گیا۔ چین اور منگولیا کے درمیان علاقائی تنازع طے کرنے کے لیے 1962 میں ایک معاہدہ ہوا، جس کے بعد 1964 میں ایک پروٹوکول پہ دستخط ہوئے۔ اس معاہدے کے نتیجے میں چین کو متنازع علاقے کا 9% حصہ ملا جو کہ 16,808 مربع کلومیٹر کے اوپر مشتمل تھا۔ چین اور پاکستان نے 1963 میں ایک معاہدہ اور 1964 میں ایک سرحدی پروٹوکول کے ذریعے سیاچن کے شمال میں ایک متنازع خطے کا تنازع ختم کیا اور اس معاہدے کے مطابق چین کو متنازع علاقے کا 60% حصہ ملا، لیکن چین نے اس خطے کے علاوہ پاکستان کو 1,942 مربع کلومیٹر زمین کا انتقال بھی کیا۔ چین اور افغانستان کے درمیان واخان کی پٹی کے قریب ایک رابطہ بنتا ہے جو پاکستان اور تاجکستان کے درمیان موجود ہے۔ 1963 میں افغانستان کے ساتھ سرحدی معاہدے کے ذریعے چین نے 7,381 مربع کلومیٹر رقبے سے دستبرداری اختیار کر لی۔ یہ معاہدہ مکمل طور پہ افغانستان کے حق میں تھا اور چین کو اس متنازع خطے میں سے کچھ بھی نہیں ملا۔ چین نے ایک 2 طرفہ معاہدے کے ذریعے بھوٹان کے ایک سرحدی علاقے کے تنازع کا تصفیہ اس طرح کرنے کی کوشش کی جس کے نتیجے میں متنازع زمین کا 24% حصہ چین کو ملے گا، جو کہ 1,128 مربع کلومیٹر بنتا ہے، لیکن یہ تنازع ابھی تک حل طلب ہے اور اس کا تصفیہ ابھی تک مکمل نہیں ہو سکا۔ چین کی سرحد جو ہے وہ لاؤس سے بھی ملتی ہے اور ان کے درمیان ایک معمولی سا تنازع تھا جسے ایک مثبت ماحول میں طے کیا گیا 1990 اور 91 کے درمیان۔ اس دوران مذاکرات ہوئے اور اس کے نتیجے میں 18 کلومیٹر کا چین کو رقبہ ملا جو کہ متنازع زمین کا نصف بنتا تھا۔ چین اور ویتنام کے درمیان علاقائی تنازع کی تصفیہ کے لیے دونوں ملکوں نے 1977 میں مذاکرات کے سلسلے کا آغاز کیا۔ 1982 سے 1989 کے طویل اور صبر آزما مذاکرات کے بعد 227% جو چین کو متنازع حصہ ملا ہے، جو کہ 50% بنتا ہے، جو 227 مربع کلومیٹر ہے، اس کے باوجود ویتنام کے ساتھ چند متنازع جزیروں پر تاحال تصفیہ نہیں ہو سکا۔ چین کا وسطی ایشیا میں سب سے بڑا ہمسایہ قزاقستان ہے۔ ان دونوں ممالک کے درمیان علاقائی تنازع کو 1982 سے لے کر 1998 کے درمیان مذاکرات کے ذریعے اس طرح طے کیا گیا کہ چین کو متنازع رقبے کا 22% حصہ ملا جو کہ 2,024 مربع کلومیٹر بنتا ہے۔ 1992 سے لے کر 2002 کے درمیان طویل مذاکرات کے ذریعے چین نے 3,656 مربع کلومیٹر زمین حاصل کی جو کہ متنازع رقبے کا 32% بنتی تھی اور اس معاہدے کو حتمی شکل دینے کے لیے مزید پروٹوکولز کے اوپر بھی دستخط کیے گئے۔ چین کا
ताजिकिस्तान के साथ तय होने वाला मुआहदा तकरीबन यकतरफा था। उस तनाज़े पर मुज़ाकरात का सिलसिला सोवियत यूनियन के ज़माने में सन 1964 से शुरू हुआ था, जो बाद में फिर से 1990 से लेकर 2004 तक जारी रहा। उस मुआहदे के मुताबिक तनाज़े के हल के बाद चीन को 28,430 मुरब्बा किलोमीटर रकबा मिला, जो कि मुतनाज़े रकबे का 4% बनता था। चीन ने मकाओ और हांगकांग के बारे में जो मुआहदे किए थे, उन पर ना तो पुर्तगाल से और ना ही बरतानिया से कोई मुआहदा किया गया था, और इब्तदा में बरतानिया की कोशिश थी कि हांगकांग के बरतानिया को तवील में तोसी का एक मुआहदा हो जाए, लेकिन चीन ने उस पर किसी किस्म का समझौता करने से इनकार कर दिया। बिलाखिर बरतानिया को पुर्तगाल की तरह हांगकांग को चीन के हवाले करना पड़ा। चीन एक जमाने में अपनी सरहदी और इलाकाई तनाज़ात तय करने के लिए इंडिया के साथ भी नेपाली और भूटान जैसे मुसालियत पसंद समझौते करने के लिए तैयार हो चुका था, जिसमें इंडिया की ख्वाहिश के मुताबिक मैकमोहन लाइन को भी वो तस्लीम करने के लिए तैयार था, लेकिन वो इक्साई चेन के ऊपर अपनी हाकमियत चाहता था। MIT के रिसर्चर ये इस बात के ऊपर राय रखते हैं कि 1960 में चीनी वजीर आजम चू एन लाई इंडियन वजीर आजम जवाहरलाल नेहरू से दिल्ली में मुज़ाकरात के 6 दौर कर चुके थे, लेकिन वो नाकाम रहे। चू एन लाई हॉलियांग हॉरेन कुछ दो और कुछ लो, यानी ये उनका एक मुहावरा है, उसके उसूल के ऊपर इंडिया के साथ सरहदी तनाज़ात तय करने की तजावीज़ लेके आए थे। डॉक्टर रामचंद्र गुहा अपने तहकीकी मकाले के अंदर जवाहरलाल नेहरू एंड चाइना ए स्टडी इन फेल्यूर, उसके अंदर ये लिखते हैं कि शायद नेहरू चीनी रहनुमा की तजावीज़ कबूल कर लेते, लेकिन तिब्बत में बगावत के आगाज और दिल्ली में पार्लियामान ने चीनी पेशकश के खिलाफ बयानात से नेहरू ने अपनी खैर आफियत इसी में बेहतर समझी कि कोई मुआहदा न करे। लेकिन चीनियों ने इंडिया के इस रवैये को चीन के खिलाफ एक साजिश समझा, और इस तरह इंडिया और चीन के दरमियान कुछ दो और कुछ लो की बुनियाद पर होने वाले मुआहदे की वहीं पर मौत हो गई। इस वजह से चीन ने जो अपने तमाम तर मुतालिबात के जरिए इलाके वापस ले लिए या कुछ दो और कुछ लो की पॉलिसी अपनाई, वो भारत के साथ ऐसी पॉलिसी नहीं अपनाना चाहता। जिस तरह भारत ने बगैर किसी से पूछे, बगैर कोई तस्फिया किए मकबूजा जम्मू और कश्मीर की कानूनी और आईनी हैसियत तब्दील कर दी थी, उसी तरीके से अब चीन ने की है। तो ये होता है कर्मा, और कर्मा अब आके भारत को देखने को मिला है। देखिए इसके क्या नताइज निकलते हैं। मुझे दीजिए इजाजत, अल्लाह ने के बाद।